सवाल है क्या सर महाराष्ट्र की जो हालत है मणिपुर की तरह ही होगी ऐसा कौन बोल रहा है महाराष्ट्र जो बात कर रहे हैं कि आपकी सरकार के टाइम पे भी ये चीज को नॉर्मल ये रखना और है इनकी न्यूज़ कैंपेन है कि महाराष्ट्र करे किस पार्टी के साथ हैं वो तो मोदी शाह के साथ रहे हमेशा जो महाराष्ट्र के दुश्मन है उनके साथ हमेशा रही ये नेता अब जिसने बाला साहेब ठाकरे जी की पार्टी को तोड़ दिया है उस पार्टी के साथ है शिंदे जी के साथ है राज ठाकरे जी तो आप उनके बातों को इतने गंभीरता से मत लीजिए आप वो गंभीरता खत्म होगी उनके बातों से अगर राज ठाकरे कहते हैं कि हमारे जमाने में ये होगा तुम्हारे जमाने में ये हो गया ये बात करने का उनको अधिकार नहीं है सबसे पहले क्योंकि अब तक उनकी दिशा स्पष्ट नहीं है वो महाराष्ट्र के बाजू में है या महाराष्ट्र के जो विरोधी है उनके बाजू में है हमेशा उनकी भूमिका जो महाराष्ट्र पर हमले करते हैं महाराष्ट्र तोड़ने की साजिश करते हैं उनके साथ उनको साथ देने का काम हे महाराष्ट्र के राज ठाकरेजीने किया है तो उनके ऊपर मी ज्यादा बात असं ता पैसे नाही सरकारकडे पैसे नाही आहेत ते खरं जरी असलं तरी सरकारकडे निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी किंवा शिवसेनेला पराभूत करण्यासाठी ज्या सुपार्या द्याव्या लागतात त्यासाठी भरपूर पैसे आहेत आमदार खरेदी करण्यासाठी खासदार खरेदी करण्यासाठी हां राजकीय कार्यकर्त्यांना विकत घेण्यासाठी मतं विकत घेण्यासाठी सुपाऱ्या महाराष्ट्रातले दोन प्रमुख पक्ष जे स्वतःला समजतात आणि सल्ले देत असतात बरं का तर त्यांची ते मोठी सुपारी आहे ना ते ते भरपूर पैसे आहेत शेकडो कोटी रुपये सरकारकडे त्यासाठी आहेत जनतेसाठी पैसे नाही जनतेसाठी अजिबात पैसे नाही आहेत राज्याच्या विकासासाठी पैसे नाही आहेत पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी पैसे नाही आहेत महिलांना सुरक्षेत देण्यासाठी पैसे नाही आहेत बाकी पैसे जे आहेत हे राजकीय उधळपट्टीसाठी माणसं विकत घेण्यासाठी लहान सहान मोठ्या सुपाऱ्यात देण्यासाठी भरपूर पैसे पडलेले आहेत समृद्धी महामार्ग कशासाठी आहे हां यू डिपार्टमेंट कशासाठी आहे पोलिसांच्या बदल्या आणि बढत्या पैशांचं जे टेंडर काढलं आहे ते पूर्ण होत नाही म्हणून रखडलेले आहेत प्रत्येक गोष्टीला टेंडर निघतं आहे पैसे आहेत ना फक्त अधिकृत पैसे, पैसे नहीं है काला पैसा मनी लॉन्ड्रिंग है पूरे एडिया था सर एक नई स्कीम का जो है इम्प्लीमेंटेशन किया गया है पेंशन में पहले जो बात है जो बात अच्छी, बात अच्छी बात है वो अच्छी है अब जिनके लिए स्कीम बनाई है अगर वो लोग स्वागत करते हैं तो अच्छी बात है चुनाव पे पहले इस तरीके का चुनाव से पहले ये बातें होती है ना चुनाव से पहले अगर कुछ लोग देश को युद्ध के खाई में ढकलते हैं तो और क्या होना चाहिए दंगे कराते हैं चुनाव जीतना है चुनाव जीतने के लिए इस हमारे देश के लोकतंत्र में कुछ भी होता है वार रुकवाते रुक्वा, वार भी है और वार शुरू भी करते हैं। चलिए। है माननीय मनोज जरंगे राजकीय भूमिके विषय महती नहीं ती जे समा चला है